जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगवारी हो, मैं एक ठी हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो आप मन बर लेकर आ गए हों। अउ आप मन ला संगी हो, अपन के तनाव भरी जिंदगी ला कम करना हवे, त ये वीडियो ला आखिर तक देखो संगी हो, काबर कि ये वीडियो हा भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे। अउ आप मन के भारी डिमांड के कारण संगी हो, मैं फिर एक ठी पापा के परी मन के नवा वीडियो ला आप मन बर लेकर आए हों। त चला संगी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलों ये हंसी के दुनिया में। अउ ये वीडियो हा संगी हो केवल मनोरंजन पर्पस से बनाए गे हावे, त ये वीडियो ला दिल पर झन लेहू संगी हो। त चला संगी संगवारी हो, वीडियो में चला जाए। त संगी हो, भूत, मौत अउ पापा के परी मन कोई कति ले भी आ सकत हे। अउ ये पापा के परी हा कोई कति ले आए हुए नइ हावे संगी हो, ये तो ओमन के मुंह में तमाचा मारे हावे एमन, जेमन कथे कि परी मन ला स्कूटी चलाए बर नइ आए। संगी हो, ये पापा के परी मन के कोई कति ले भी आकर पेले के वजह से कोई भी इंसान व्यक्ति मन बिल्कुल सुरक्षित नइ हावे संगी हो, चाहे वो हा तार में बैठे कोई पंछी हावे या कोई गटर में बैठे हुए सुअर हावे, चाहे वो कोई छत में बैठे इंसान हो या कोई धरती के नीचे पाताल लोक में बैठे हुए कोई जानवर हावे। ये परी मन तो संगी हो सब ला पेल डाले हावे। अउ ये पापा के परी मन दहशत के अतना ज्यादा खतरनाक रूप ला धर डारे हावे कि एमन तो सीधा अब ट्रेन ला भी पेले के शुरू कर दे हावे संगी हो। अब पक्का मोर बात में आप मन ला यकीन नहीं आथे, त चला मैं आप मन ला दिखा दूं ये वीडियो ला। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली डिफरेंट कैलिबर। हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर। हम गेम रख के मुट्ठी में हाथ। त संगी हो, देखा, ये होथे पापा के परी के खौफ। देखा संगी हो, जैसे ये ट्रेन वाला ड्राइवर हा देखिस कि सामने पापा के परी के गाड़ी हावे, वो हा अपन ट्रेन के इमरजेंसी ब्रेक ला लगा दिस अउ अपन जान तो बचइस से बचइस, साथ में ट्रेन में बैठे वाला सारा आदमी मन के जान ला ये ड्राइवर हा बचा दिस। काबर कि संगी हो, ये ट्रेन वाला ला भी पता हवे कि जान हवे त जहान हवे। अउ ये पापा के परी मन ला शिकार में जाए के अतना ज्यादा जल्दी होथे कि ये मन ला कोई भी आंधी तूफान रोक नहीं सके। चाहे कतना भी तूफान आ जाए संगी हो, कतना भी बारिश हो जाए, ये मन रुके वाला नहीं हावे। अरे मैडम, जब तोला मालूम हावे कि रोड में पानी हा भरे हावे, त तोला आराम से स्कूटी ला चलाना रहिस ना। देखे ना, बोदाक ले गिर गे हे। वो तो अच्छा होइस बड़ी दीदी कि ये गड्ढा हा भारी छोटे गड्ढा रही, नहीं त तैं सीधा धरती लोक में समा गे रहते। त संगी हो, ये पापा के परी मन जब भी शिकार में निकलथे, त एमन ला रोके के गलती बिल्कुल मत करिहा संगी हो, नहीं त संगी हो, एमन शिकार ला पेले से पहले तुमन ला ही पेल के निकल जाही। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली डिफरेंट कैलिबर। हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर। ऐसा मत करो मेरी जान। त कैसे भाई, आगिस स्वाद? जब तोला मालूम हे कि ये मन कोई के भी रोके से नहीं रुके, त जरूरी हावे एमन ला रोकना। अब रोकत रहा ना तुमन एमन ला, अब चाटा धरती ला। अब मोला संगी हो एक बात समझ में नहीं आए कि ये पापा के परी मन से जब स्कूटी हा नहीं चले, त ये मन स्कूटी ला धर के रोड में निकलथे काबर? ओ दीदी। ओ भाई शपथ। ओ, जय वीर। घूमे। त देखा संगी हो, ये पापा के परी मन के स्कूटी भी एकदम शिकार के तलाश में लगे रथे। अउ ये स्कूटी मन एकदम भूखे शिकारी जैसे कोई करा भी झपट्टा मार देथे। अब यहाँ पर ये हमर बड़ी दीदी हा स्कूटी ला कहत हावे, "अरे झन पेल, झन पेल, झन पेल।" लेकिन ये स्कूटी ह कहाँ मानने वाला है, वो ह तो पेले दिस। वो तो अच्छा होइस संगी हो कि स्कूटी हा धीरे रहिस, नहीं तो आज ये स्कूटी हा सब ला पेल के यहाँ से निकल जाए रहतिस। अब यहाँ पर देखा संगी हो, अतना होए के बाद भी ये पापा के परी के कोई यहाँ पर मदद करे बर काय बर नइ आइस, काबर नइ आइस संगी हो, अपन खुद देख लेव। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर। देखा संगी हो, एकरे बा एमन के कोई मदद करे बा आगू नइ आए, काबर कि ये पापा के परी मन जतना खतरनाक हावे, ओमन से भी ज्यादा एमन के स्कूटी हा खतरनाक हावे। अब जैसे ही यहाँ पर स्कूटी हा देखिस कि दो शिकार मन मोला उठाए बर आगे हैं, अउ वैसे ही ये हा सामने के टांग ला उठाइस अउ सीधे मन ला पेल दिस। बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। अब अइसन ही हावे संगी हो कि एमन के स्कूटी हा केवल दूसर मन ला पेलथे। कभी-कभी संगी हो, एमन के स्कूटी हा एमनेच मन ला भी पेल के निकल जाथे। A few moments later. घूमे। लो जी संगी हो, हो गिस यहाँ पर शिकार। तुमन हमेशा दूसर के शिकार ला करथव, त आज स्कूटी हा तुमन के खुद के शिकार ला यहाँ पर कर डरिस। सच में संगी हो, एमन के स्कूटी भी ये परी मन से बहुत ज्यादा घातक हवे। अब संगी हो, एमन तो हवा पापा के परी, एमन बहुत ज्यादा खतरनाक होथे अउ हमेशा शिकार करे बर तैयार रथे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे। देखा संगी हो, यहाँ पर सबके सब यहाँ पर गाड़ी वाला मन रॉन्ग साइड से आत हवे। अब पता नहीं एमन कब गाड़ी चलाए बर सीखी। ओकर बाद बोलथे कि पापा के परी मन आकर पेल दिन। अब यहाँ पर देखा संगी हो, पापा के परी हा अच्छा भला अपन साइड से जात रहिस। अब सामने से देखा संगी हो, अतना सारा मन रॉन्ग साइड से आगिन। अब एमा भी का पापा के परी के गलती हावे? संगी हो, तुमन ला ये देख के काय लागत हावे? अब ये तो रहिन पापा के परी मन। यहाँ पर संगी हो, ये माँ के मगरमच्छ भी कम नहीं हावे। अब यहाँ पर देखत हा संगी हो, ये पापा के परी के सौतेले भाई ला। अब यहाँ पर देखत हा संगी हो कि बहन कहाँ गटर से स्कूटी ला निकालत हवे और ये टूरा हा पुल के नीचे से अपन स्कूटी ला ले जात हवे। अच्छा। त संगी हो, आज के वीडियो ला यहीं पर समाप्त किया जाए। मैं आशा करत हूँ संगी हो कि आप मन ला ये वीडियो हा भारी ज्यादा पसंद आए होही। आघू भी इसने वीडियो देखना है संगी हो, त चैनल ला अभी के अभी सब्सक्राइब कर लेहू। काबर कि संगी हो, एकर बाद मैं आप मन बा बहुत धमाका धमाका बवाल वीडियो लेकर आए वाला हूँ। और संगी संगवारी हो, आप मन कमेंट्स बॉक्स में यहू बता दूहू कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से ये वीडियो ला देखत हो। त चला संगी हो, फिर मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।